वगर में आई एच एस मुलाज़िमनि जी बरती वारे फ़ैसिले ख़िलाफ़ु इस्पताल जे अमले पारां बाही कारियूं पटियूं ॿधी एतिजाज कयो वियो रुरल हेल्थ सेंटर जे मुलाज़िम डॉक्टर ठाकुरदास डॉक्टर अब्दुल गफ़्फार पठाण तफ़ज़ुल रसूल वंघी नादिर अब्बासी बरकत अली तुनियू ऐं ॿियनि एतिजाज कयो मुलाज़मनि ओपीटी जो मुकमल बाइकाट कयो अॻुवाणनि जो त हुकूमत पारां आई एच एस खां इस्पतालूं वापसि वठण वारे फ़ैसिले सबबि इदारे में हज़ारे मुलाज़िम बेरोज़गार बणिजी वेंदा हुननि जो ملک میں بے روزگاری مہنگائی سبب ما ہنو خودکشی کرن تے مجبور آھن تے بے طرف کریم ملازمین کے نوکری ما کڈی کھین بے روزگار کرے سنن معاشی قتل عام کیو پے ونے احتجاج کرن ناں مطالبہ کو تے میرٹ دی بنیاد تے بھرتی تھیل ائیچ ایس ملازمین کے بے روزگار کرن بچائے صحت کھاتے میں جم کرے سنن بے چینی ختم کی ونے دی صورت میں احتجاج سلسلہ جاری رہندو